जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, अभी के ब्लॉग ना सुबह सुबह स्टार्ट होथे और अभी सुबह के टाइम है, तो जम्मो संगवारी मन ला सुप्रभात, गुड मॉर्निंग संगवारी हो। और ना सुबह सुबह ले पानी गिरत हेवे, ये देख सकते हो, दे सुबह 5 बजे के, 5 बजे गिरे चालू है ना, 5 बजे के। आज संडे हरे संगवारी हो ना, त तिहार मनाथे हमर गाँव में, तो आज दिन भर सिटी सिटी गिरे से लगत हवे। और हमार घर के बिलाई ये दे, ए दे, दे, मुनु, मुनु, आए ले, आ तो रे, आ, आ। एला बोल माहू, चल, जय जोहार बोल तू, चल, जय जोहार बोल, जय जोहार बोल, जय जोहार बोल, बोल, बोल ना रे, तो ठेस दूँ बता देथों नहीं तो। ये नहीं बोले, बहुत बेकार है। भग, खाए बर आथे। और इतनी बार हमन अभी ना बनाबो चाय, चाय रोटी खाबो। एक नंबर, हमर गैस सिरा गे हे। गुड़ के चाय बनाबो, गुड़ के। माना संगवारी हो ओती बना भूंजत हावे चना, दिखात हूँ आप मन ला। ये देखो, ये देखो। आज तिहार हरे ना, त झक्का दे त चना चना खाबो। हाँ, एला भूंजी अभी अतना कन ला, अउ अतना भूंजी होगे। चलो, अभी फिलहाल में चाय मड़ा लेथों। जैसे पानी गिरथे कितना छिटका टिकटिका दे हवे एला। और दिन भर गिरही लगत हे पानी हा। क्योंकि दिन भर हमन ला तो घर में है, घर में रहना है, तिहार मनाथे संडे वाले। संडे है तो फंडे, आज संडे पार्टी करबो। तो चलो बने रहो ब्लॉग में संगवारी हो आप मन ह। तो संगवारी हो, इति बन्ना माँ चना भुंजे तेन ना फाइनली भुंजा के देखत हवे ना, सो के उठे, सो के देख ले, सो के उठे, कोन ला नींद आथे बताओ। ए देखो इति बार मस्त चना भुंजे, ए दे माँ हा एक नंबर एकदम। इहा वाले असन फोड़े, काय कहिथे जी? केवटीन। केवटीन। एक नंबर है नी। अरे खावा, एकरे बर भुंजे है, पानी के रानी ही ना कुछ खाए के दे कथन। एती बर माँ, अब पानी आज दिन भर गिरी संगवारी हो, दिन भर। काकर काकर डहन आज ना इतवार के पानी गिरी ना दिन भर, ते ना कल वीडियो देखो ना त कमेंट करके बताओ, हाँ। अब हमन चना खात हन, एकन के बाद में तो हम नहाबो बाद में, है ने? देख ना, ले बोल, कुछ बोलना चाहत है चना भूंजे में आता। जेन जेन चना भूंज बने ते मना दो संगवारी। माँ या घर का। 100 रुपया काठा में। ना, 100 रुपया काठा। 100 रुपया काठा कोनो भूंज दिया, अपन घर में भूंज के खा लिया। एक नंबर है। तो संगवारी हो, ये देखो चना भूंजे तो दिखाओ ना आप मन ला, ओला ना इसे एला डब्बा में भरत हो, ताकि ना ये के बाद में खाबो, एला ना सिकाए मत ऐसे। ये इतना सारा है। अब ये ना 8 दिन ले पूरी, आज एक दिन चार ले, ताना संडे दिन फोड़ दे। हमर मन के ही दूसर एकरे बर तिहार मानथे, रांध रांध के खाओ ऐसे करके। अउ ना एमे ना माँ ह ना बटरा भी डाल दे, राहेला भी डाल दे, कम अच्छा लगे। ए, चना तने डाल। छे ठन, छे ठन, छे प्रकार के डाल देते, तहने ना कम अच्छा हो जाती। तीने प्रकार बस के डला है। एक फोगला फेंक दो का? कैसे करत हस वो? काला खनत हस? काय लगाबे वो? काय बीजा? माटी? मोर महामाई के जोत बर गे खेल पंडा खेल। मोर माँ ह कुदारी धर के बइठे, चाब मच्छर चाब अइसे अइसे। हाँ लाडो, ते ओकर माँ हरस? नो हरस? मम्मी के। ए, मोर माँ, मोर माँ कोन हे? मोर माँ कोन हे? लल्ली हा। लल्ली हा? हाँ, ले तब तो सलमान कहाँ है? हैं? लाडो के। लल्ली कहूँ तोला? लाडो के दे। लाडो कहूँ? लल्ली के दे। लल्ली कहूँ? हाँ, तोला? हाँ। अउ लल्ली ल काय कहिबे? लाडो। लाडो? ए लाडो, का करत हस? लल्ली, का करत हस? ते खनात हस? हाँ। होगे मोर काम। होगे तोर काम? अब का करबे? माटी डाल। माटी डालबे अब? काय बोबे ओमे? तो संगवारी हो, अभी होवत हे अभी शाम के टाइम और दोपहर के बाद ना, मतलब सुबह टाइम के दोपहर के बाद, ओकर बाद से ना वीडियो ही नहीं बनाए रहूँ संगवारी हो एको ठन। और अभी ना मैं हा आगी जलाए के तैयारी करत हवं और लेट होगे खाना बनाए में, काबर कि मैं संगवारी हो लगा हूँ मेहंदी। ये ना संगवारी हो वाला मेहंदी हरे, का बोलथे, पत्ता वाले, जो कि ना माँ ह ना पीसे रिहिस हवे, हमर घर हवे पेड़ तेखर, तो हमन लगाए हन मेहंदी, ओखर से कलवा निकाल, चिखला म बुड़बे त, तो लगाए हूँ और धीरे धीरे रेंगत हूँ, काबर कि ना अभी सूखे नहीं हवे, तो निकले मत इसी के। तो चलो अभी मैं आगी जलात हूँ, तब तक अपन ब्लॉग में बने रहो संगवारी हो। साबुदान अउ देखे हो, साबुदान अउ देखे हो, नहीं फूटे हेवे। का साग रांधे आज? मछली। मछली तो हमन खान नहीं जी। दिमाग खराब करत हे। मैं बता दूं, शाम के 6 बजे संगवारी नहाए नहीं हूँ। दिमाग खराब। नहाबो ना आराम से जी, लाइन गोरी तक कैसे करो? टेंशन आ जाती है। ते का हंसत जी? वीडियो पूछ करके रखोगे तो मोला हंसी लगी थी। संगवारी हो, मैंने अभी खाना था, वो खाना है, देखो मैं अभी जला दो हूँ। और क्या बनाऊँ? बरी आलू बनाऊँ भाई, मछली बनाऊँ क्यों ना, गलत बात है। का बरी? का बरी बनाऊँ, अदौरी बरी। और डार के और भी बनाऊँ, और कल उपास रहिबो, कल सोमवार हरे ता, तो मछली खाना बंद है भाई सावन में, वो हमर जैसे खान भी नहीं है ना जी, नहीं खाने हैं। नहीं खाना हमन ना। पंडित हरन एक नंबर के, और सबसे बड़े पंडित ये है भाई। नहीं, नहीं। तो चलो बने रहो ब्लॉग में, मैं भी और का कहूँ। तो संगवारी हो, इती बर मैं यहाँ सब्जी बनात हँव, इती बर देखो ये बरी और आलू बनात हँव संगवारी। इती बर बरी ना भूंज के निकाल चुके हँव ये दे, और फिर बनाहूँ रोटी मैं हा। तो भी ना चलो आज के ना संगवारी हो अतने तक रखथन। अब छोटे से बनाहूँ आज के वीडियो, कैसे लगी फिर कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। और वीडियो अच्छा लगी लाइक शेयर कर दो, चैनल में तो मोर चैनल सब्सक्राइब कर दो और मोर वीडियो लास्ट तक देखो, तेखर लिए दिल से धन्यवाद संगवारी हो। तो चलो एक अच्छा वीडियो के साथ मिलथन, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी हो, राधे राधे।